सारना एड़पा ता धरम आयो गर एकसन एकसन ती बरचकन रअदर गे थोड़ा परिचय नन्ता लगदन। दगे तेंगा एन्देर नाम हिके निंग्है आयो? जिबरी उराँव बुचोपा। शाखा नंबर? शाखा नंबर 44। होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिको तारा उराँव और पद्दा मेलानी और धर्मेस गही सारना एड़पा 22 नंबर गही धरम आयो। एंग्है नामे परदेसिया उराँव, पद्दा हके कुज्जी और सारना एड़पा है 31 के जादू। जय धरम। होरमाय छोटे कोहा आयो बाबा भाई बहिन होरमाय सौंसे दियन ती जय धर्मे। एंग्है पद्दा हिके चाड़ो और नामे हिके तोरिया उराँव और शाखा नंबर एंग्है 35 गही धरम आयो हिके। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके प्रतिमा उराँव और एंग्है पद्दा गही नामे हिके डोंगा टोली और शाखा नंबर एंग्है 47 हिके। अदी शाखा नंबर 47 धरम आयो, एन हिके। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है पद्दा हकी बीड़ी, एंग्है नामे हकी सुब्बो उराँव, एंग्है सरना एड़पा शाखा नंबर 30। इसन बरचका होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके सुनीता उराँव, एंग्है पद्दा हिके बरगाँव उराँव टोला, और एंग्है धर्मेस गही सारना एड़पा शाखा नंबर 18, 18 गही एन धरम आयो हिके। जय धर्मे। होरमार गे जय धर्मे। निंग्है पद्दा कमले, निंग्है नाम हिके नेहा उराँव, शाखा नंबर 17। जय धर्मे। जय धर्मे होरमारिन। एंग्है नामे बिरसमुनी उराँव, एंग्है पद्दा हिके आकाशी खरुमाटू, एंग्है शाखा नंबर 24 गही धरम आयो हिके। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हके लिलमुनी, एंग्है पद्दा हके कोसा, एंग्है सरना एड़पा गही शाखा नंबर 25 गही सरना एड़पा ता धर्मे। होरमारिन छोटे कोहा आयो बाबा भाई बहिन जय धर्मे। एंग्है पद्दा हिको पुनगी, नामे हिको फुलिता उराँव और एंग्है सरना एड़पा गही शाखा नंबर धर्मेस गही तरती 41। जय धर्मे। इन्ना मुड़मा मिसाल धरती नू बरचका एम एंग्है आयो बाबा भाई बहिन और इन्ना सत मार्गदर्शक चितरंजन बाबस गही एड़पा नू बरचका होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। एंग्है नामे हिके मंजू उराँव, एंग्है पद्दा हिके बेठर लोहरदगा, धर्मेसिन सरना एड़पा शाखा नंबर 3 गही धरम आयो। होरमारिन रौनक जय धर्म। होरमन जय धर्मे। एंग्है पद्दा हके बगड़ू, नामे हके परमिला उराँव, धर्मेस गही सरना एड़पा शाखा नंबर 16। जय धर्मे। इसन जितना भी छोटे कोहा बरचका होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके बुधनी उराँव और एंग्है पद्दा गही नामे हिके कुरकुरा और धर्मेस गही सरना एड़पा शाखा नंबर 9 गही धरम आयो। जय धर्मे। होरमारिन जय धर्म। एंग्है नामे गुड़िया उराँव, एंग्है पद्दा टिकोकरण टोली, सरना एड़पा 6 गही धरम आयो हिकेन। जय धर्मेस। जय धर्मेस। इसन बरचका कोहा छोटे सरना एड़पा ता बरचका आलारिन होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मेस। एंग्है पद्दा हिको नरकुपी, नामे हिको चरिया और धर्मेस गही शाखा नंबर 34 गही धरम आयो हिकेन। जय धर्मेस। जय धर्मेस। हमर नाम हिके कुंवारी उराँव, गणेशपुर गाँव, 45 नंबर, 45 नंबर। जय। आयो बाबा होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके बुधिया उराँव और पद्दा हिके गुमड़ी और धर्मेस गही शाखा नंबर 17 गही धरम बाबा। जय धर्मे। इसन बरचका एंग्है आयो बाबा होरमारिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मेस गने। एंग्है नामे हिको सबिता उराँव और पद्दा गा आले पद्दा मिसाल बरचका देनिम। तो एंग्है इदगा मेन केंद्र को होरमाय पता रई मला, पता रई मला। हाँ, तीन नंबर करो बारी जय धर्मे बहन। दगे जय चाला आयो। पियालतोन।